ए है कमल जी, जका समाज ऊं बहुत ही ज्यादा डरे, और आ है कमल जी की बेटी, जकी समाज की परवाह ही कोनी करे। आ है कमल जी की बहन, आ है कमल जी की पत्नी, ए है कमल जी का दोस्त, जका समाज का ठेकेदार बण्योड़ा है। तो आओ आज की कहानी शुरू करां। मम्मी, पापा, लो, आप दोनों के वास्ते चाय। तो भाई, म्हारी बेटी इतनी बड़ी होगी कि अब चाय बणार लेर आबा लाग गई है। अब थे दोनों पीर बताओ, आ चाय मैं क्यान की बणाई हूँ? जरूर, जरूर। हाँ, जणे ही तो, अब भाई मैं तो कहूँ कि बेटी बड्डी होगी, हैं, 1-2 साल में ईंकी पढ़ाई भी पूरी हो जाई, हैं। अब तो थे कोई बढ़िया छोरो देखबो शुरू कर द्यो, कोई बढ़िया लड़को देख, बढ़िया घर घराणो देख, बेटी की सगाई तो कर द्यो, पछे ब्याह भी मांड देवां। पापा, थे ही मम्मी की बातां पर ध्यान मत दीजो। आ तो बस एक ही चीज चावे कि कितनी जल्दी मने घर ऊं बाहर निकाल देवे। मम्मी, थाने कांई मैं घर में बैठोड़ी चोखी कोनी लागूं की? अरे बेटा। जा देख तो कुण आयो है। अब कुण आयो है? जा बेटा देख तो, आडो खोल, कुण आयो है? हाँ, मैं देखूं कुण है। कुण आयो लो अबे? अरे, भुआ सा, थे? गुड़िया, थारा पापा कठे बेटा? हाँ, मायने ही है पापा मम्मी दोनों। आओ। गुड़िया, कुण आयो है? मायने। भाई साहब, भाभी। अरे बहन, तू? नणद बाई सा, थे? अरे, कांई हुयो? कांई हुयो नणद बाई सा? इयां अचानक ही सासरा ऊं पीर कियां आयगा? अकेला ही आया दीखो, कोई सागे ही कोनी आयो थाके? भाभी, भाई सा, अब मैं बीं घर में पाछी कोनी जाऊं, मैं बीं घर में पाछी कोनी जाऊं। कोनी जावे? क्यों? बठे म्हारी कोई कदर कोनी भाई सा, बीं घर में म्हारी कोई कदर कोनी। नणद बाई सा, थांका ब्याव ने 8 साल होगा और 8 साल में थाने अब ध्यान पड़्यो है कि बीं घर के मायने थांकी कदर कोनी। इत्ता दिन तो थे कदी बोल्या ही कोनी, हैं? भाभी, मैं कहबो तो घणी बार चाहती, पर कदी मैं थां लोगां ने कह कोनी पाती। मैं सोचती कि म्हारो भाई अकेलो है, वो कांई कांई करी। ईं वास्ते कदे कियो ही कोनी। मैं हमेशा बींका अत्याचार सहन करती रही, पर अब बहुत ज्यादा होगा भाभी। देखो म्हारी हालत, अब बे म्हारे साथे मारपीट करबा लागा। सासू, नणद, देवर, जेठ सब मारपीट करबा लागा भाभी। अब बठे कोनी जाऊं मैं, अब बठे कोनी जाऊं। देखो जी, क्यान की बातां करे थांकी बेन। पर बहन, थारा सासरा वाळा इयां क्यों करे है? वो भाई सा केवे के थारे भाई कनूं 2 लाख रुपया लेर आ। 2 लाख? भाई सा केवे के तू म्हाने पसंद कोनी, थारो भाई ब्याव हळको करियो। और अब तो केवे के थारे भाई कनूं 2 लाख रुपया लेर आ, नहीं तो तने जान ऊं मार देवां। मैं जियां तियां घर ऊं निकळ अठे आई हूँ भाई सा, अब मने पाछी मत भेजो, मैं पाछी कोनी जाऊं। कांई? 2 लाख रुपया? म्हांके कने तो कोनी 2 लाख रुपया। बेने कह दो भले जचे जियां कर लियो, कोई 2 लाख रुपया कोनी है। मैं 2 लाख रुपया कोनी मांगूं भाभी, मैं कोनी ले जाऊं बठे 2 लाख रुपया। नहीं, नहीं, मने तो बस अब पाछी बठे मत भेजो, पाछी सासरे मत भेजो बस, मैं सासरे कोनी जाऊं। सासरे नी जावो जण सीधे जावो पछे? मने अठे रेबा दो भाई सा, मने अठे रेबा दो भाभी, मैं थांके घर में नौकरानी आळे जियां रह जाऊं, थांके सगळा घर का काम कर देऊं, सब कर देऊं, बस दो टाइम की रोटी दे दीजो मने, और कांई कोनी चाहिए, कांई नहीं। ल्यो थे, सासू सुसरा के मरिया पछे जियां तियां करर तो ए नणद को ब्याव करियो और सोच्यो के लारो छूट्यो, पर आ तो पाछी आयगी घरे, आ तो अठे छाती पर मूंग दळबा ने रेबो चावे अबे। मम्मी, थे भुआ सा ने इयां कांई कह रिया हो? देखो, बे पहले कितना परेशान होयोड़ा है और ऊपर ऊं थे बेने इयां कह रिया हो, इयां मत कहो। हाँ, बुआ सा, आओ, आपां मायने चालां, 2 मिनट, मैं बुआ सा ने मायने ले जाऊं। आओ बुआ सा। हाँ बेटा, तू बुआ सा ने मायने ले जा, जा। आ थांकी बहन तो पाछी गले पड़गी अठे आर, अब काई करो? मैं भी वही सोचूं हूँ, अब देखो की ना की तो करनो ही पड़ी। देखो गुड़िया का पापा, जो भी सोचणो है थाने जल्दी सोच लीजो। मैं ज्यादा दिन तक थांकी बेन ने अठे म्हारे घर में कोनी राखूंला, म्हारे कने ध्यान राख लीजो। मने म्हारी बेटी को ब्याव करनो है, म्हारे बेटा को ब्याव करनो है। थांकी बेन अठे पड़ी रही, खुद का खर्चा उठावां, ईका खर्चा उठावां, मने ध्यान कोनी है। जो भी सोचणो है जल्दी सोच लीजो। हाँ। हे भगवान, आ किसी परेशानी आयगी। कमल जी, ओ कमल जी। कुण है? अरे थे अठे बैठा हो काई? अरे मुकेश, आव, आव, बैठ। बैठा, बैठा, आयो। और बताओ हुकम, काई हाल चाल है? अरे बस यार, अब हाल तो काई है, ठीक हूँ। कोई चिंता में हो काई? हाँ, थोड़ो चिंता के मायने तो हूँ। भाई, थाणो मुंडो देखन ही लागे कि थे कोई परेशानी में हो। दोस्तां ने बताणो, कोई ना कोई रस्तो जरूर निकले, बताओ मने। म्हारी बेन सासरो छोड़ पीर आयगी आज। सासरो छोड़न आयगी? क्यों? केवे के सासरा वाला परेशान करे। अरे, थाकी बेन के पीर ही बैठी रही हमें, सासरा कोनी जावे? अब काई कर सकूं, मने तो की समझ ही कोनी आवे। मैं एकलो तो भाई रेगो, तने ध्यान ही है, माँ बापूजी तो है कोनी। अब म्हारी जिम्मेदारी है, अब की समझ में कोनी आ रियो, काई करूं। अब ईके मायने समझणो काई है जको, हैं? काई समझणो है? अरे सीधी सी बात है, पाछी थाकी बेन ने सासरे छोड़र आओ बस। अठे पीर के मायने बिठार कोनी राखीज्या करे बेन बेटियां ने। अरे आ तो बिल्कुल सही बात है। अरे भाई, ब्याव करियोड़ी बेटी पीर में कीकर रह सके? समाज में इने कितो भूंडो लागे, ब्याव करियोड़ी बेटी घरे कीकर बैठ सके? सासरे भेजो इने, समाज में भूंडो लाग जी थाणो। पीर के मायने बिठार कोनी राखीज्या करे बेन बेटियां ने। नहीं, नहीं भाभी, नहीं, नहीं भाई साहब, मैं कोनी जाऊं बठे, मने मत भेजो, मने मत भेजो। पर नणद बाई, थे अठे पीर के मायने बैठ जावो ने तो ओ समाज, ओ लोग थाका भाई ने जीवता जी ने मार देई, समझ्या? अरे बेन बेटी पीर आ बैठोड़ी सुहावे है की? समाज के मायने कितनी हंसी उड़ी थाका भाई की, कितो भूंडो लागी वां के लोगां को। बे लोग मने मार देई, मने मत भेजो बठे। खाली खुद को ही खुद को सोचो, थोड़ो घणा खुद का भाई को ही सोचो, हैं? बोलो जी, थे बोलो क्यों कोनी? और थे काई देखो बैठा बैठा, थांका दोस्त का मुंडा के मायने तो भाटा बड़ियोड़ा है, थे तो बोलर केवो। अरे कमल जी, समाज काई केई, पूरा समाज में थू थू हो जाई, अपनी इज्जत खराब हो जाई। अपनी इज्जत तो अपने देखनी है नी। हाँ, तो काल ने म्हारा टाबरां का रिश्ता करना भारी हो जाई। भाई, लोगां ने ठा पड़ी कि ईकी नणद अठे पीर के मायने आर बैठी है, लोगां ने ठा पड़ी कि थाकी बेन अठे पीर के मायने आर बैठी है, तो कुण आई रिश्तो लेर, कुण देई आपकी बेटी आपां घर में, कुण ले जाई आपां की बेटी ने आपके घर के मायने, कोई कोनी ले जावे। तो पछे सही बात है। 36 तरीका की तो बातां बणाई लोग, हैं? और सासरा के मायने होती रेवे छोटी मोटी बातां, सहन करनो पड़े बेटियां ने तो। सासरा वाला की केवे तो, की करे तो, सहन करो थोड़ो, सहन शक्ति राखो थोड़ी। भाई साहब। देख बेन, मैं तने भेजबो तो कोनी चाहूँ, पर तने ध्यान है, समाज में मने भी इज्जत राखनी है। समाज का लोग काई केई, रिश्तेदारां ने, परिवारां ने ध्यान पड़ी तो बे सब काई केई, चारों तरफ हंसी उड़ाई, थू थू करी, और पाछो अठे भी ब्याव करना है थारा भतीजा भतीजा का भी। पर तू चिंता क्यों करे? मैं रो देखो म्हारो दोस्त, म्हे दोनों चालां थारे सासरे, थारे सुसरा हूँ बात करां, पावणा हूँ बात करां, समझावां बेने, पछे मैं तने की तकलीफ कोनी देवे, हैं? अरे मैं खुद आपरे साथे चालूं, चालो सासरे इने, मैं इना सुसरा ने पूरा परिवार ने हैंग समझा दूं। समाज में रहणो तो इज्जत हूँ रहणो, अपणो भूंडो कोनी लागणो चाहिए। है ना? चालां है, जाणो तो पड़ी बेन, अठे तो कियां राखीजे, समाज काई केई, तू भी चाल म्हारे सागे, आपां दोनों बेन ने भी, आपां दोनों एक सासरे चालर आवां है। चालो, चालो, मैं भी चालूं थाणा ते। चाल बेन, चाल। हाँ, थे दोनों जणा जाओ परा, सावळ समझा दीजो और बात कर दीजो, और जाओ थे सागे नणद बाई, अठे पीर के मायने रेवड़ा तो कोनी पार पड़ो, सेवट सासरा हूँ ही पार पड़ो। नहीं भाभी, म्हारी बात मान लो। बे मने मार देई भाभी, मत भेजो मने बठे, मत भेजो। मम्मी, अगर भुआसा नहीं जाबो चावे तो इन जबरदस्ती मत भेजो न बठे, काई ठा बे लोग कुछ भी कर देवे एक साथे। गुड़िया, तू चुप रह, तन बीच में बोलबा की जरूरत कोनी। जाओ जी, लेर जाओ थांकी बहन ने, छोड़ आओ हाथों हाथ पाछी। काई ठा बिना बताया आया है, कियां आया है, बेलाई बठे सगळा परेशान होता होला। जाओ, ले जाओ, जाओ ननद बाई। भुआसा, मम्मी देखो, भुआसा कियां रो रिया है, मत भेजो बेने। तन कह दियो न तू चुप रह। थोड़ी देर बाद। अरे आव, आव, मायने तो आव, बारू काई पाछो जावे। अबे नरी देर होगी, अबे मैं मायने कोनी चलूं, अब मैं मारे घरे जा रियो हूँ। अरे चाय पी ले थोड़ो, मारो ही थोड़ो माथो शांत हो जावे, बेन ने सासरे छोड़ आया। थोड़ो आजा चाय पी ले, पछ जा परीजे। गुड़िया ने कहूँ, गुड़िया दो कप चाय बना बेटा, ला। ए, काई चाय पीणी है, जल्दी बनवा दो, जल्दी। बैठ, बैठ। गुड़िया चाय ला। छोड़ दिया की ननद बाई ने बेंक सासरे? हाँ जी, छोड़ तो आयगा, समझार तो आया हाँ सुसरा ने, पर देखो। देखो, मैं हूँ थाणी समाज में इज्जत राख ली। हैं? काई कियो बेंका सुसरा जी? पापा, पापा। काई हुयो? थां फोन मायने चार्ज लगाड़ो, भुआसा के ससुरालू फोन आ रियो है। बेन के सासराऊं, ल्या दे तो। स्पीकर पर करूँ। हेलो, समधी जी, काई हुयो? सब ठीक तो है? मैं तो घरे पूग्यो ही और लार लार थांको फोन आयगो। अजी भैया, केवो थे अंतिम संस्कार में आवो तो आ जाओ, थांकी बेन फांसी लगा ली। हेलो? हेलो? मारी बेन आत्महत्या कर ली। मन अच्छा तरीका हूँ ध्यान है, मारी बेन आत्महत्या करबा वाली है ही कोनी। जरूर बीका सासरा वाला ही मारी है बिने, बीका सासरा वाला ही मारी है बिने। अरे कमल, तू चिंता मत कर, आपां इन सासरा माथे मुकदमो करां। तू कोई बात की चिंता मत कर, मैं खड़ो हूँ। आपां सब जणा भेळा हो और न्याय लेवां और समाज में इनारी इज्जत रो पूरा 12 बजा देवां। हाँ, हाँ, सही केवे तू, धरनो देवां। बधाई हो पापा थाने, बधाई हो मम्मी थाने, और अंकल जी थाके ज्यान का बे समाज का ठेकेदारा ने, जका ने बेटी मरियोड़ी तो सुवावे पर बोल्योड़ी कोनी सुवावे। अब तो समाज के मायने इज्जत बढ़गी ना थाकी। अरे भुआसा के ससुराल वाला बेने दुख देवा, बेने तकलीफ देवा, बिक वास्ते बे पीर are रेबो चावा, जण तो समाज में थाको भूंडो लागो। पर अब बा बेटी दुनिया ने छोड़र गई परी, जण समाज को चोखो लागे। थे ओई तो चावा के बा ससुराल में ही रेणी चाहिए, तो बा ससुराल ही चली गई दुनिया हूँ। तो अब काई बात का धरना प्रदर्शन है? बेटी ससुराल के मायने परेशान होर अगर पीर के मायने बैठ जावे आर, जण तो थाक लोगां की इज्जत खराब हो जावे और पूरो समाज बीके ऊपर थू थू करबा लाग जावे। लेकिन जद बाई बेटी दुनिया हूँ जा परी वे, जण थे धरना देवो और प्रदर्शन करो, जण थाकी इज्जत खराब कोनी हुए पछे? अरे दोषियां ने सजा दिलानी भी जरूरी है। अरे कमल जी, आपां एक जणा ने भी नी छोड़ाला और यूं न्याय नी मिलने वालो है। आपां धरनो प्रदर्शन कराला, मुकदमो कराला और जिते पूरो न्याय नी मिलेला आपां उठू हटाला कोनी। भुआसा के आत्महत्या का जिम्मेदार बेका ससुराल वाला तो है ही है, लेकिन बीहू पहली थे लोग हो। कोई भी बेटी की आत्महत्या का जिम्मेदार सब हूँ पहली बे लोग होया करे, जका बीकी आवाज ने सुने ही कोनी, बा बोले ने जण बिने दबाबा की कोशिश करे, बे लोग हुए सब हूँ बड़ा कातिल। जके दिन थाके लोगां के घर की बेन बेटी थाके घरे आर केवे के मारा ससुराल वाला मने परेशान कर रिया है, जण तो थे झूठी शान दिखाबा के वास्ते बिने पाछी ससुराल भेज दो। 50 लोगां ने भेळा कर, समझाइश कर, बी बेटी ने बी कुआ के मायने धकेल दो। और बाद में जद बा दुनिया हूँ चली जावे, जण थे सगळा भेळा होर बीके वास्ते धरना प्रदर्शन करो। और कितो दोगलो समाज है वो थाक लोगां को कि जद कोई बेटी अत्याचार के खिलाफ, अन्याय के खिलाफ खड़ी होर आवाज उठा लेवे, जण तो थाके ज्यान का लोग केवे कि आ तो परिवार को भूंडो लगा दियो। लेकिन जद बाई बेटी बे अत्याचार सहन करती करती दुनिया हूँ जा परी वे, जण थे केवो न्याय चाहिए, न्याय चाहिए। अरे थाके ज्यान की वजह हूँ तो मरे बेटियां, नी तो मरे ही क्यों बेटियां। लेकिन बेटियां ने ध्यान है कि माका मायत तो काई ठा माकी बात सुन लेई, पर समाज का ठेकेदार सुनबा ही कोन देवे। ए माने ताना मार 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 देई, ई वास्ते बे मरबा पर मजबूर हो जावे। जद कोई बेटी आपका ससुराल की परेशानी बतावे, पीर के मायने आर आपकी तकलीफ ने बतावे, जण तो थे बीकी हंसी उड़ाओ, बीकी बेइज्जती करो, और जद बा दुनिया छोड़र जा परी वे, जण थे न्याय मांगता फिरो। सच्चाई तो आ है कि थाके ज्यान का समाज का ठेकेदारां ने कोई न्याय कोनी चीजे, थे सिर्फ तमाशो बनाओ। एक बेटी जीवता जी जद आपकी परेशानियां बतावे, जण बीकी परेशानियां को तमाशो बनाओ, और जद बा मर जावे, जण बीकी मौत को तमाशो बनाओ। कोई हक कोनी थाने ठेकेदारां ने कोई भी बेटी की मौत को तमाशो बनाबा को। कोई भी बेन बेटी ने बीका ससुराल वाला का अत्याचार तो बाद के मायने मारे, सबू पहली तो ए समाज का चंद ठेकेदार मार देवे, जका दोगली बातां करे। एक तरफ तो केवे कि बेन बेटी ने आवाज उठाणी चीजे, और दूसरी तरफ जद कोई बेन बेटी आवाज उठा लेवे, जणा आर केवे कि आ तो इयान कर दियो, आ तो बियान कर दियो, आ तो भूंडियां कर दी, आ तो बुराइयां कर दी। जद कोई भी बेन बेटी जीवता जी चीख चीख कर केवे कि म्हारे साथ गलत हो रियो है, मैं परेशान हो री हूँ, म्हारी आवाज सुणो, जण तो थे समाज का ठेकेदार कानां के मायने तेल घालर बैठा रेवो, और जद बा ई बेटी आत्महत्या कर लेवे, जण थे खूब चिल्लाओ, न्याय देवो, न्याय देवो। यान का मामला के मायने गलती तो बे मायतां की भी है पापा, जका आपके घर की बेन बेटी की आवाज कोनी सुणे, समाज की आवाज सुणे। समाज में भूंडो लाग जाई, बोरिया पुगावे समाज थां घरे, बोरिया पुगावे है कि अरे थाके घर की बेन बेटी की जान जा री है और थाने समाज की पड़ी है, और समाज तो अठीने ही बोले, अठीने ही बोले, दोगलो है वो समाज। अगर थे लोग जीवता जी कोई बेन बेटी की आवाज सुण ली हो ने, तो थाने बीके मरिया पछे ए धरना देबाळा तमाशा करना ही कोनी पड़े। काई है कि समाज का लोगां की मानसिकता इतनी घटिया है कि एने कोई बेन बेटी बोल्योड़ी सुहावे ही कोनी। लेकिन अब समय आईगो है कि इस समाज की परवाह करबा की जरूरत ही कोनी। इयान का समाज की परवाह करबा की जरूरत कोनी, जको दोगलो है, जको दो मुंडा राखे। एक कानी तो केवे कि बेटियां ने बोलनो चाहिए और दूसरी कानी जद बेटी बोले जणा आर बीको ई मनोबल तोड़े, बीने ताना मारे। कोई जरूरत कोनी इयान का समाज के ऊपर और इयान का लोगां के ऊपर ध्यान देबा की। आ जिंदगी आपां की है और आपां ने तय करनो है कि आपां कियां जीवां। और के दिन आ हिम्मत हर माँ बाप आपका बेटी ने देबा लाग जाई ना, बे दिन शायद बेटियां को मरनो भी बंद हो जाई। जरूरत है बेटियां ने हिम्मत देबा की, कोई जरूरत कोनी समाज हूँ या समाज का चंद ठेकेदारां हूँ डरबा की। समाज आपां के घरे बोरियां कोनी पुगावे। अगर थे भी पापा भुआ सा की पुकार पहली सुण ली होती ने, तो शायद आज वो दिन देखणो ही कोनी पड़तो। लेकिन बीने जीवता जी जद थे बीकी आवाज नहीं सुणी ने, तो अब बीकी मौत पर धरना प्रदर्शन कर और बीकी मौत का तमाशा मत बनाओ। सही केवे म्हारी बेटी, अगर आज मैं समाज का बारा में नहीं सोची होतो, तो म्हारी बहन जिंदा होती। लागे।